नमस्कार सा, मैं परसाराम ढाका, PRD Marudhara, राजस्थान। आज मैं लोहावट तहसील के नौसर गांव पहुंचा हूं और नौसर गांव का इतिहास जानने का प्रयास करके विस्तार से आपको इतिहास बताऊंगा और आपके साथ साझा करूंगा। साथियों, इतिहास में कुछ बातें भूल चूक भी हो सकती है, पुरानी बातें यादगिरी में कुछ फर्क भी आ सकता है, तो उस हिसाब से आज के हमारे साथ जगमाल सिंह जी मौजूद है और आं सूं आपां नौसर रो इतिहास की जानकारी लेकर के आपके साथ साझा करेंगे। जय माता जी जोगम। जय माता दी सा। जय। म्हारो नाम तो जगमाल सिंह है सा। हाँ। एन गाँव म्हारो नौसर है। एन जगमाल सिंह नाम है, चंपा हूँ सा। आपरो कांई नाम बासा? म्हारो नाम बुद्धराम है। बुद्धराम जी, कांई जाति है? पंवार हूँ। पंवार। हाँ। अच्छा, ठीक है। अब जगमाल सिंह जी, अपन बात करते हैं जैसे नौसर गांव, तो नौसर गांव का नाम कैसे पड़ा? नौसर गांव रो नाम तो सा हुण्योड़ी बात में तो इयां है कि अठे नौ नाडियां ही। अच्छा। उण कारण अठे ओ नाम है जको पड़ियो। पहली पुरानी भाषा में नौर कहता, एन आज री भाषा में नौसर है। नौसर है। नौसर है। अच्छा। जगमाल सिंह जी, अपन जैसे बात करेंगे कि इस नौसर गांव की स्थापना किसके हाथों से हुई, किस जाति से हुई, इसके बारे में आप बताइए। अठे स्थापना तो यूं तो पुरानी हुयोड़ी है सा, बाकी पहली जागीरी इण टेम में म्हारूं अलग चंपावतां, वो चंपावतां री। अच्छा। उण पछे जको रे दानला री जागीरी होगी। अच्छा। एन दानला री जागीरी रे मायने अठे वो ठाकुर जी रो मिंदर बणियोड़ो। हाँ। एन ठाकुर जी रो मिंदर दानला रे बार में बणियोड़ो, एन पछे जको रे होगी पातावतां ने। अच्छा। एन पातावतां पछे होगी म्हाने चंपावतां ने। अच्छा, पातावतां पछे मतलब चंपावतां हुई। चंपावतां हुई। हाँ, आगे बताओ। चंपावतां में तो पहली है जको रे शुरू में तो म्हारो गांव रणसी गांव हो। अच्छा, रणसी गांव। रणसी गांव हो। रणसी गांव पछे पहली दैणोक में ही जागीरदार कोनी। अच्छा। उण टेम में भीलों रो हो उत्पात। अच्छा। जिण टेम में एक मायला जाट हा जके उठे जान दरबार ने कह्यो कि भाई मने जो म्हारो कोई धणी मेलो। जण पछे जागीरदार मेलो। जागीरदार मेलो। जिण टेम में कह्यो भाई, उण टेम सभा आई जण कह्यो, यां बैठा जके थोने हकरो लागे जके ले जाओ। जण पछे वो कह्यो कि भाई धनराज जी ने मेल दो। अच्छा, धनराज जी कुण हा? धनराज जी म्हारा दादोसा। अच्छा, चंपावत। ठीक। जण पछे धनराज जी ने मेल दिया दैणोक। दैणोक आया, दैणोक धनराज जी रे बेटा हुया अमर सिंह जी। अच्छा। एन अमर सिंह जी रे 10 बेटा हुया। हाँ। 10 रे मायने दो रे तो ना औलाद हो गया। आठ रे मायने म्हे ही एक हुरजम जी नाम म्हारा दादोसा जके आ गया नौर। शेर सिंह जी गढ़ी गया परा। एन एक बामणू, एक आपरे मोटे रह गया हरिडोना गांव में। अच्छा। यूं करन आठों ने जागीरी आई होगी। एन हुरजमल जी अठे पहली कांई है कि गायों है ले जावता कोई मुसलमान दूजा वे उण टेम राड़ कहता। तो गायों लेन अठूं लावण वास्ते बाहर चढ़िया आन, अठे आन कह्यो के पाणी पियो जण उठे जान ठाकर बैठा पातो सिरदार। पाणी पीन रिया के हाथ फेरी गयो मूछ माथे। अच्छा, मूछा माथे हाथ फेरी गयो। मूछा माथे हाथ फेरी गयो। उण टेम में ठाकर बैठो बैठो कह्यो के कांई एड़ो मूछ माथे हाथ कीकर फेरो, कांई मतो कर लियो? के सा मतो म्हारे कीं हरको नी, म्हे तो बेता आया हों, पाणी पीन थोड़ो दमदारो कर। जगमाल जी, आप बताओ कि मूछ माथे हाथ फेरणो पहला कांई मकसद क्या हो, खासियत क्या है? खासियत उण इयां हो के उणने बहम पड़ियो, भाई मूछ माथे हाथ फेरियो जो ए कीं न कीं कजियो करी के नौर माथे डाको डालणो कीं अरे, हाँ, कीं न कीं अरे, जणी मूछ माथे हाथ कीकर फेरियो। वो अगला मिनख असा रे समझ जावता। एन घणी वो फेरियो तो वो तो ईं जो पाणी पीनो मूछ भींजण हाथ फेरियो। पण हमें मारी वो हुण जोगो। वो यूं कह्यो, अन जिते पाड़े कोई बैठा जको कह्यो, ठाकरो क्यों करो? ए आपरे बेता आया अन बुआ जाई। के नहीं, नहीं, ये इतनी दोरी लागे तो बस नौ ढाबले कनी। सही। के वा तो टेम काम आई। जणा तो वे अठूं गया परा। निकल गया। निकल गया। पाछो 4-6 महीना हुया, दूजी बार भळे वो गायां आळो कोई ले गया, कर गया, जणा लारे गया। लारे गया, अन बेता निकलिया, जिण टेम कह्यो, भाई, एक अठे ठाकर थोड़ो मूसो मारियो है तो घणी भाई, पातावत में भाई छो। हाँ। पण के मैं आ थोड़ो वो मूसे आळो असर तो बतावणो पड़ी। बतावणो पड़ी। जणा आया अठे, अठे आवता देख्या जणा उंवारो 15-20 कलियां भरियोड़ी ही, न 10-12 वे बोगियो जमीन में भारियोड़ी, आगे बोरियो, हाँ, नौसर की बात। नौसर री। बो गयो माटी में जको बिना परी भारता पाणी रे वास्ते, पाणी री तंगी उठे। जो ए कलियां ऊंधी कर दो जको ए जाई भाई तेरा हुई जणो। वो हूँ उन विचार लिया कि भाई ए पाणी ढोळियो जणो यो तो गाँव ने पाणी दे दियो। पछे अठे 3 दिन मुकाबलो हुओ। मतलब नौसर में 3 दिन मुकाबलो चलियो। चलियो आपस में मायने, वाने कह्यो कि भाई म्हे रावळे रे मायने बड़न बहन बेटी ने हाथ नी घालो करो, एन थे अठूं राजी खुशी थे रहो न जो म्हे नौर तो म्हे ढाबो। अच्छा। जण पछे दरबार अठूं कहवायो कि भाई थे यूं करो कि थाने दूजा गांव दीधा उठे, झाक न तिलाणी न मुरकाणी। देखो थे उठे जाओ परा न नौर यां ने रहण दो। के नहीं सा, के हमें यां ने मेल दो, मारे तो इण बात माथे ही छे, भले से कितो ही हुई तो। मूंछां वाली बात माथे? मूंछां वाली बात माथे। जण पछे अठे नौर पासी लिख दीनी है जको रे चंपावतों ने, अच्छा। एन उए है जको रे चाकू सिमाणे री जागीर दीनी उवाने। अच्छा। चाकू सिमाणो। अच्छा। पछे जैसे जागीरी मिल गई, उसके बाद में? उने बाद रे मायने वा जागीरी अठे मिल गई, अठे पछे चार चौधरी थापन कर दिया। अच्छा। दो तो वैष्णव मूं, एन दो चौधरी मूं, वैष्णव रे मायने था पूनिया में, एन एक जोणिया में, एन जाटां रे मायने आज एक भाखरों में, एक बेंदों में, चार चौधरी हा। पछे अठे कोई एक उन टेम में गलियां होंकड़ी, गांव खेड़ा। सो कोई जो बामण जी भाटो लेन जावता। अच्छा। उन टेम में गोदिया कोई दौड़ता, गाय लारे जको टल्लो लागो जको हेठे पड़ गया। अच्छा। हेठे पड़िया जण टेम रे मायने वो हवा दिन ही जको टाबर हुणो जो उठे ही वो सूट पल्लो हो गयो। वो थोड़ो कुशवाल कह दियो कि भाई अठे चौधरी न गांव में ठाकर न रह सके, इतनी कोई होंकड़ी गलियां दूजी। दिन उगो न ठान करी, ठाकर साहब ने बात कहो कि भाई आ बात काले फलाणे फलाणे बामण जी, मेघवाल घरूं आ बात करी है। एन आ कही है सा, इण गांव में रहण वालो यो बैठे कोनी। तो कि भाई थे चाहो जी, उन टेम कोई चौमासो हिटियां एवड़ी अड़चन। देखो, थे जको रे थोरे बोडे रो हर पाल लो, मैं मारे असली ने तो कर लेऊं। एन जठे हलवी ऊभी है, जके तो है खेत, अब धार देणी हरू करो जठूं। एन खूंटियोड़ी है जठे है ओवण। जण पछे हारा दिनों के दूध मंगा नो गंगा जल ना धार देनो पाबूजी रो ओवण कर दियो। अच्छा। आज दिन मारा अठे 8-10 हजार बीघा ओवण है। 10,000 बीघा नौसर में मतलब ओवण है। ओवण है। और हुरजमल जी मारे दादो सा अठे नौसर में आया, उन टेम में ओवण करियोड़ो है। अब अपन जैसे बात की जाए जो उस वक्त मतलब नौसर में कौन कौन सी जातियां थी? जातियां तो ये उन टेम में घणी सा गुजरी हा अठे। अच्छा, गुजर भी हा? गुजरी हा। गुजर उन टेम में गुजरी हा जण कहो के उमारे 10 बेटा ही गुजर रे। अच्छा। जको दिन रात बेरा तेवता न गायों ही घणी। तो वे पावता करता जण वा हाऊ कहो कि भाई 10 मूं एक री टाबर नी। जण उन मूसो मारियो हैंग यो कई है के जण बस उन भी नी कोई समझदार जके तो हम आपस में कोई कहो कि भाई कहो कि वे तो काया उड़ा आवे है, जको पछे हूज आवे हैंग दिन वो टाबर हुए कहो। सही। जण हारा गाडा जोत न अठूं गुजर तो निकल गया। गुजर तो निकल गया मतलब? निकल गया पाणी रे बिजोग। एन पछे बिश्नोई जाट न बाकी है जको आपरे दूजी जातों राजपूतों में द्वंद ले गहलोत है, राईका है, हाँ, ब्राह्मण है, भील है, साध है, बामण है, मराठ साध बामण ही घणा घर है। आज तारीख रे मायने 150-200 घर साध बामण रा है। अच्छा। तो अपन बात की जाए, जैसे उस वक्त अपन नौसर में देव स्थान कौन कौन से थे? देव स्थान ठाकुर जी रो मंदिर हो एक तो पहली रो, एक हो पातावतां टेम में, पछे पातावतां रे अलग बनायोड़ो। एन पछे महादेव जी रो मंदिर बनायो, जके ही वो बण्योड़ो तो उन टेम पातावतां टेम में हो, पाछो जुड़ गयो, पछे बड़े पाछो चंपावतां टेम में पाछो तैयार करायो। तो आज अठे नौसर में महादेव जी रो मंदिर है, जके पुराणो पाताल मंदिर है। एन परचो ही है। अच्छा। उन टेम में कहियो कि चंपावतां री जागीरी हुई, उन टेम कहियो कि भाई दाई मां है चंपावतां रा ब्राह्मण मारे हाथे आया। अच्छा, अच्छा। जके आ यां री पूजा है, जके मंदिर री है, जके महादेव जी री देव चंपावतां रा ब्राह्मणां ने। जणा उन्होंने कहो भाई थे करो नी, पातावतां वाला ने मना कर दी। मना करी वे अठूं गया जिन टेम मां जको कालिंदर हाप बैठो। जण उठूं मां बैठो पासा घिर गया। दूसरो दिन गया न के बारे पागोड़े रे माथे ऊंचो आन बे गयो। अच्छा। तीसरो दिन गया जिते वो फूंफाड़ कर चार पौड हामी दीना। जणा वे महाराज आया रावळा आन कह्यो सा के मारू हमें मिंदर री पूजा नी वे। वे कोनी। आ चमत्कारी महादेव है, अन ए आ केवे के भाई मारी पूजा वे जके पहली ब्राह्मण करता वे ज करी। जणा पछे पातावतळ ब्राह्मणों ने पासी पूजा दीनी। अन उन टाइम में वो जागीरी रे साहब में करियोड़ो हो के पोणो ठाकुर जी रे मिंदर रो। हाँ, अन मण पोणो ही पासो करियोड़ो हो महादेव जी रे मिंदर रो। जणा पछे वो मण पोणो है जको पातावतळ ब्राह्मणों ने देवता आज तक ही वो जड़ो आपरी अस्तित्व दे। चलो, थोड़ी बादशाह बात करां। बादशाह, बी टेम में मिनख को और आज के मिनख में कितो के अंतर लागे आपने? घणो लागे। घणो कितो लागे, बताओ। हम बहुत लागे ही है। हम कुण है भाई, है जका है बूढ़ो पुख्तो मिनख है जके री तो कोई चल हलण है कोई नी। अच्छा, माने कोनी। माने कोनी। और दूजे में है जको राज है, जको गवर्नमेंट वालो ही काम है, कोई चौधरियां को, मिनखां को, वो तो है कोनी, पाहो लेर बेणे में दिन छूटनो हो रो है। अच्छा, पुरानी टाइम में अपने नौसर में नाडी नाडिया और अपने पाणी रो काई साधन हो? पाणी रो साहब हागरी बेरो हो। अच्छा। और मिगर पो ताई नाडिया में पाणी रहतो। बेरा तेवता? हाँ, बेरो तेवता। अच्छा। पाणी ले जावता। अच्छा। अब नौसर गांव में अब जो सब जातियां रह रही है, बी में आपसरी में मेल मिलाप बार वर्तमान में केड़ो के सब जातियां में? सब जातियां में मेल मिलाप हकरो ही रह्यो। आज पहला तो हकरो ही है, अजे ही है। प्रेम भाव बहुत बढ़िया है। बहुत बढ़िया, अजे तो हकरो ही है। आगे मालक है। हाँ सा। आज री टेम में जके दूजा पाखती में गांव देखो जके सा हूँ जाट वो चाहे बिश्नोई वो रावळा वो। मारे मेल मुलाकात है जड़ी दूजा गांव में नी। नौसर में? नौसर में जड़ी है, जड़ी नी है। आज दिन ही में जो होली दियाली मिंदर माथे वो, रावळे में वो, आज दिन भेळा एक जाजम पर बैठो। एक जाजम माथे में बैठो। सरपंच टेम अलग अलग हुआ तो ही पासा है जको रे होली दियाली वे उन टेम। चुनाव तक की बात हो। वा चुनाव तक की बात वे। नी जणा पासा एक जाजम माथे बैठो। ठीक है जगमाल सिंह जी, आपने नौसर गांव का इतिहास बताने का प्रयास किया और पूरी बात बताई। कुछ बात में कोई फर्क रह गया है तो माफ़ी है। नमस्कार, धन्यवाद, जय राजस्थान।